लो भाई, राम राम सारे ने, कन्नू फैमिली व्लॉग में आप सबका स्वागत है। तो मतलब कि कुछ कारणवश हम नाटक की वीडियो नहीं काटने पा रहे हैं, इसलिए भाई हमने ये व्लॉग काटा है, क्योंकि चैनल खाली नहीं छोड़ना चाहिए, कुछ ना कुछ होना चाहिए चैनल पे। तो फिलहाल मतलब कि अभी 10-12 दिन बिल्कुल भी टाइम नहीं लगेगा वीडियो कट करने का, क्योंकि है कुछ सरप्राइज आपके लिए, वो भी बतावांगे मतलब कि क्या सरप्राइज है। और इब हम नहा धो के हो गए हैं रेडी, आज हमने जाना है किते बाहर। तो भाई यहाँ देखो, ये मतलब कि बहुत सारी तैयारी चलन लाग रही है, तो साफ सफाई वगैरह हो गई है, पोछा पोछा लगाना रहा है, मम्मी ने झाड़ू झूड़ू काढ दी है। और गाने बंद कर ले, कॉपीराइट आ जाएगा। और या मोटी मतलब कि लाग रही है। तो भाई, ये मतलब कि मैं नहा धो के तैयार होया था, तो ये पापा करांगे जोत बत्ती। ओहो, आज कबाड़ वाला आ गया है भाई, आज कबाड़ भी देवांगे। ठीक है, कल बेचा हमने, कल बेचा था सारा घातन, है ना मम्मी? कल बेचा था ना अपन? कल हमने सारे बेड खाली कर दिए, घातन बेचा था। आज हमारी रसोई की छत, बाथरूम की छत भरी है ठाडी, आज हम बेचांगे कबाड़। भाई। ये मतलब कि हमारे यहाँ पे ये जजमान जी, तो हम कबाड़ बेचांगे। चल मोटी, चढ़ जा ऊपर और सारा कबाड़ पकड़ा मन्ने। तो हम भाई बस, मन्ने वैसे करनी तो अभी पूजा थी, लेकिन पहले कबाड़ जगा दिया करते हैं, फिर पूजा करांगे। ठीक है। और भाई एक बात और, मतलब कि मैं कल ये दाढ़ी वगैरह कटिंग वगैरह सेट करवा के आया हूँ, तो न्यू बताओ मतलब कि मैं इस लुक में कैसा लागू हूँ। ठीक है, ये इनके भजन यार, ये चल रहे हैं। हाय मेरी लाडा है। इसकी पारी बहुत मुश्किल से मिला करे, पारी दिया नहीं करे। देखिए, ए बेटी, ए कुकी, कुकी, एक पारी दे दे। ना। पारी ना दिया करे। भाई देखो, मेरी मम्मी इतना कबाड़ इकट्ठा कर रही थी। देखो। पीसा तो को देणा ना भाई, कल भी बेच के ले गया, कबाड़ इकट्ठा मैं करे था। तो तू पीसा रखिए करेगी बे? तन्ने क्या हमसे ये रुपया है? सारी जिंदगी तेरे हाथ में रहा है। मन्ने तो कदे दिखे कोनी। इतना बाप रे, पूछ रही। ए पापा। बेच दिया कबाड़। कबाड़ बेच दिया। तन्ने लिया तो कोनी, आया तो कोनी तन। ओ पंखा उठा ले। पंखा मतलब अलग पूछांगे इससे। हाँ, कोई बात नहीं, दिखा दे भाई। कोई बात नहीं, रेट लगा, पंखा बंद देगा। ये चीज होगी। तो गाइज, ईब कर दिया हमने, मतलब सारा कबाड़ बेच दिया है। और ईब जा, देखो कितना कबाड़ है। लस्सी दूध। पता नहीं, बताइए भाई, दूध थैली का पीवा हाँ। मेरा मामा लिया देवे है, मामा। बेच कर नहीं ले, वो ले ले। मामा, हाँ। मामा। से है। बाल कमाना। दया मेरी मम्मी रही। ये उसमें ले होगा भाई इसने। बाल कमाना दे। यो वेट तोलन का। तार तो तांबे के हैं। तांबे के सब, 10-20 तांबे के होंदे ने, तो कम से कम 4-5 किलो पंखा लिकड़े। वजन ही कोनी इसमें। 100 ग्राम लिकड़ भी जा, 150 ग्राम लिकड़ भी जा। देख, इतना सामान ये तो फोड़ के काट दे, टूट रहा है भाई। कोई बात नहीं। तो क्या का देख ले। देख लूंगा, देख लूंगा। कर लेंगे ना, चेक कर लेंगे, कोई बात नहीं। तेरा भी साहब जो बता, बता, जो तेरा पंखा नहीं आ रहा। हाँ, ठीक है भाई, ठीक बोले। देख भाई। और वो खड़िया सूटा आला। आटा कर रही है ना फ्रेम ने। नुए करूँ हूँ। ये बड़ी। बेरा नहीं कौन। हटियो अंकल। बोलो भाई, हम जा रहे हैं बैंक में, बैंक में रुपये कढ़वाने। या 35-40 हजार रुपये दाब रही थी, मैं कढ़वा लिया। और दाब रही थी तेरे खातर सारे। मेरी मम्मी बैठी है वो, हट मम्मी नहीं दिखण दे। वो मम्मी बैठी पीछे। 35-35, 40-40 हजार रुपये दाबे बैठी थी, री बाप ने जरूरत से तो कढ़वा ले। आज एक ये फोन नाले नहीं बसण दे रहे थे, फोन ना फोन दे, फोन ना फोन दे, फोन ना फोन। ये हमारी ताई। तो भाई, वही बात है, बैंक में भी काम करना बहुत ज़रूरी है। ये बैंक का काम सबसे बड़ा था, पैसा की ज़रूरत थी तो कढ़वाने पड़े थे, कढ़वा लिया आज। या देख, रुपया की बाट में क्यूकर खड़ी है, रुपया की बाट में खड़ी है, रुपया की बाट में खड़ी है, रुपया की बाट में खड़ी है। और इतने इसका नंबर आओ, इतने कैश खत्म हो जाएगा। इतने इसका नंबर आवे, नहीं तो कैश खत्म हो जाएगा। तो लो भाई, हम बैंक में तो आए थे ही, या खाता अपडेट करवा के आई है परी का, और मम्मी कढ़ा के लाई है रुपये। इब तो हमने बेरा है, ब्याह के काम में रुपया की बहुत ज़्यादा ज़रूरत पड़ा करे। तो भाई, न्यू मान लो बस ये आज हम देखा यहाँ टूमा की साई। है मोटी, के के टूम बनवाई, नू बता दे। हमने टूम बनवाई है, एक सोने की चैन, तागड़ी, दो कड़े और एक सोने का मंगलसूत्र, एक सोने की गुट्ठी। तो हमने ये टूम बनवाई है, बाकी टूम घर ने धरी थी, वह चढ़ जाएंगी। तो भाई, वाही बात है, इब ब्याह में कितने पीछे नाम दियो, ब्लॉग बनावा, वो देखूं। तो वाही बात। ना टूम बनवाई बतावा है। चैन कड़े, बेरा ना के तागड़ी तुगड़ी के को है। के ना बनवाई है? बड्डे ने। कलो के, कद आवे है ब्याह में? कै दिन पहले आओगी? हाँ, ब्याह में बता दे इसका। तो भाई न्यू है, ब्याह का काम छिड़ जा है, एक तो आ रही है, रोशनी आ जाएगी एक दो दिन में, ठीक है। तो वही बात है, गिने चुने रिश्तेदार इकट्ठे होंगे, ज़्यादा बड़ा प्रोग्राम को ना करते, ठीक है। तो वही बात है, कल्लो आओगी दिन के दिन, ठीक है, मोहित आओगा जिस दिन बान बैठांगे उस दिन। तो वही बात है। तो भाई, सारी यूट्यूब फैमिली ने भाई मोस्ट welcome है, ठीक है, ब्याह में आ जियो। तो देख, हमारे काना के बनवा था, ना मना थी। काना के तेरी भाभी के तार ले जिए। ना यार। देखे रखिए बांडा की, उनको चुप रह तू थोड़ी देर। देखा है, चुप रह थोड़ी देर। व्लॉग बनाऊं मैं। तो भाई, ये वही बात है, देख लिए तू कै दिन पहले आओगी ब्याह में, बता दिए। ये तेरा हुक्का का धुआं मेरी आंख्या में आवा है। मैं हुक्का पीता ही कोनी, भर किस खातर रख्या है? तेरी नजर का पर नाड़त है, ना पीता तो। यो ब्लॉग बनावा है। चैनल पे वीडियो। वीडियो। तो इस कारण भाई देखो, मतलब कि माफ़ी चाहेंगे, हम नाटक डालने स्टार्ट कर दिए थे, पर कुछ शादी आने के कारण भाई बिजी हो रहे हैं, इसलिए शूट नहीं कर पावांगे 10-12 दिन हो रहे। तो मतलब कि शादी ते निमटने के बाद फिर शूट करांगे अपना। फिर भाई इसकी बहू देखण ना मिलेगी परमानेंट। हाँ, परमानेंट मेरी बहू देखण ना मिलेगी तब ने। ठीक है। तो चल जाएंगे अब अपने घर। हाँ, ते वही बात है। इनके बच्चे मिलेंगे। हाँ, तो के बना था? के? हाँ, मैं हो गए तैयार में। हो गए तैयार में चल। हाल तो नहीं, नहीं तो थप्पड़ है। फोन में खा जाएगा। फोन में खा जाएगा थप्पड़, चुप। यो व्लॉग स्पेशल है, मतलब कि देखो, व्लॉग डालने का मेरा कोई वो नहीं था, लेकिन यो व्लॉग डालना बहुत ज़रूरी था। ठीक है, कई लोगों का ये कन्फ्यूजन हो रही थी कि मतलब कि परवीन की बहू ना दिखती, परवीन की बहू ना दिखती। ये बात ये था, मतलब कि तब ना परमानेंट मेरी बहू मेरे चैनल पे दिखा करेगी। ठीक है, तो वही बात है, अपने अपने चैनल पर मतलब कि काम करया करेगी वह। ठीक है, और सारा न मतलब कि भाई मेरी पूरी फैमिली दिखा करेगी। तो मैं भी यही बात कहना चाहूँगा भाई, ये मतलब कि कमेंट मत करया करो बेफालतू के, अक बहू नहीं दिखती, नू नहीं दिखती। माँ ने देख ले, वहाँ आगे तो मतलब, हाँ, और मेरी माँ ही परमानेंट मतलब कि सासू का रोल करया करेगी अपनी बहू की गैल। हम कोई बाहर तै कोई माँ अप्लाई नहीं करांगे हम, ठीक है। यो के लग का भेज रखा है? नजर बदल गई जमाने की, गाना है। करके के दोनों बन भाई के बनाओ। तो मतलब कि आज हम बैंक में आए कि बैंक में कि मैं कैश कटा के लाए थे, टूम टाम। मैं मेरी कापी खाली करा दी आज। हाँ, ये वही बात है, देखो नू सुन। ब्याह के काम में तो बैंक की कापी खाली होया ही करे। हाँ, मैं पाड़ दी कापी, मैं करवा के बिना। पाड़ दी भाई इसकी माँ। आज मेरी माँ का चौक उठ रहा है, मेरी मम्मी की बैंक की कापी होगी खाली। खाली करवा ली और अपने पूरे बिना कर। हैं? दोनों दे, दोनों काम किए। तेरी बहू भी देखेगी ये व्लॉग। थप्पड़। हाँ, वो तो पहले ही बता दी मेरी बात, पट्टे चट्टे से नहीं मारेंगे। नहीं मारेंगे, बहू का भी आवाज तो आड़ा है। बहू ना खा, छोरी खा लेंगे। अरे, ये मोटा देना सारी कापी खाली करवा दी, देख लियो। भाई, मेरा ब्याह रहा तो कापी तो खाली होंगी, ठीक है। अपनी बहू की बात करवा खुली माता की। तुम, मान लो, टूम टाम बनवानी दे के आए हैं। हम टूम टाम बनवानी दे के आए तो कापी तो खाली होगी। खुली तो बात करा। ठीक है, तो वही बात है। अपनी बहू तो बात व्लॉग चालू कर रहे। अपनी बहू तो बात करा दे की। मेरी बहू तो बात होंगी 11 तारीख ने। यार बहू तो बात करा दे, कर लिए तू इससे बात। माने तो कुछ नहीं चाहता है कि ले रही है। नहीं मम्मी, परमानेंट करना है, क्यों टेंशन ले आप तू? के है? हैं? के? फोन भी 11 तारीख को आया था भाई। घणी बात ना उखेड़ो, ठीक है? घणी बात करनी ठीक कोनी। यो व्लॉग स्पेशल क्या ही खातर बनाया है, मतलब कि मेरे नाटक मन बेरा हमें जरूर देखे हैं, तो उन्हें बेरा होना चाहिए कि भाई हमारे घर में क्या चल रहा है, क्या नहीं चल रहा है। ठीक है, ये उन्हें बाहर तै कोई खबर मिले है तो जरूरी नहीं है, बाहर से खबर मत लो, डायरेक्ट मेरे चैनल के लिंक पर जाओ, वहाँ से आपको सारी खबर मिलेंगी। तो इधर उधर बात करने की ज़रूरत नहीं है, मैं आपने बता दूँ। तो जो भी मतलब कि आपको जानकारी चाहिए वो मेरे चैनल पे मिलेगी, मेरी फैमिली के बारे में, मेरे बारे में, मेरा किसकी गैल के रिलेशन है, कित जाना हो है मेरा, कित मैं आऊँ हूँ, कड़े तै मैं आया जाई करूँ हूँ, शूट पर तै कित मैं के करूँ हूँ। तो आपने बाहर तै कोई इन्फॉर्मेशन लेने की ज़रूरत नहीं है। अगर आपने कोई इन्फॉर्मेशन चाहिए आज के बाद मेरे चैनल पे मिलेगी, ठीक है। और भाई देखो, मोटी मतलब कि आगे, 10-12 दिन पहले आगी ब्याह में, इसके बटेऊ फ्री था तो उसने छोड़ दिया। भाई आई थी कड़ दिखाना, कड़ ना दिखांदे नहीं, पहले ब्याह करेंगे। ठीक है। कड़ दिखाओगी तेरी बहू। हाँ। बढ़िया बढ़िया मालिश करा करेगी तेरे। ऊपर बैठ के मेरा गू काट देगी। ऐसी कोनी मम्मी। लड़ लेगी, कोई बात ना। ना, मैं तो अपने को से बाहर भगा दूंगी, मेरी हिम्मत कोनी लड़ूंगी मैं तो भी। उससे बाहर भगा देगी, बड़े बस क्या कर बहू का क्यों? मैं तो अपनी काटो कमरे में डाल लूंगी। अच्छा, कमरे में गोसे लगा रखे हैं, आप गलत मतलब मत समझियो। कमरे में गोसे लगा रखे हैं, प्लाट में एक कमरा बना रखा है, जो डांगर बंध्या करे, तो उनमें गोसे भर रखे हैं, नु हम अपने में गोसे बाहर भगा दूंगी, मैं थोड़ा खाट घाल लूंगी। मैं तो मुझे हिम्मत को नहीं। ठीक। ए जिबली, ए, कि मैं लगा लाख 1.5 लाख का जोटा ब्याह में, है ना? तो सांगण भी आओगी तेरी बुआ। सांगण बोलो तेरी बुआ। तो भाई, मतलब कि हो रहा दोपहरी का टाइम, तो सारा ने कर रखी है सोने की तैयारी। ठीक है, भूख थी नहीं, मैं रोटी खाने ने, तो रोटी खाई जाऊंगी 3 बजे ही। तो इन सारे अपने अपने कमरे में बड़ रहे हैं, सोने की तैयारी है। ठीक है, फिर एक बार शाम ने एक बार फिर जाना है किते, जाके आवांगे वहाँ। भाई, बेरा कोनी पिंपल्स क्यों हो गए, छोटी छोटी फुंसी होने लगी फेस पे। ठीक है, कल टैटू टूटू सेट करा के आया, सारे फेस पर निशान हो गए। तो बाकी भाई, आप व्लॉग देख के बताइयो अपना व्लॉग किसा लग गया। ठीक है, तो आगे तो मतलब कि आपने डेली व्लॉग देखने को मिलेंगे। ठीक है, एक व्लॉग डेली डाला करूँगा चैनल पे। हाँ, घर में के चल रहा है, के नहीं चल रहा है, के हम ले आए हैं, के नहीं ले आए हैं, सारी चीज़ दिखाया करेंगे आपने। और एक खास बात और, हम मतलब कि जाओगे खाटू श्याम, कल शाम ने मैं खाटू श्याम जाऊंगा, तो खाटू श्याम में आपने बाबा के भी दर्शन करावांगे। तो इसी के साथ व्लॉग में बने रहो। जय श्री श्याम, जय बाबा गुरु गोरखनाथ, जय नाथों के नाथ की। हाँ, एक बात और भाई, मतलब कि जो बीच में अधूरी रह गई थी, तो मम्मी की मैं बात करने लगी थी, जाए तो मैंने व्लॉग के बीच में क्लिप कर दी थी। तो बात ये थी कि मतलब कि जो भी ये बाहर इधर उधर की बातें फैले हैं, ठीक है, कि ये कहाँ जावे हैं, कहाँ नहीं जाते, हमने बेरा है, न्यू है, न्यू है, न्यू है। मतलब कि जो भी इधर उधर की बात होवे हैं, तो उन पर मतलब कि कम ध्यान दिया करो, कम अपना दिमाग दौड़ाया करो। कोई फालतू की बातें करने का कोई फ़ायदा ना होता, ठीक है। अगर किसी ने कुछ कहनी है तो डायरेक्ट नंबर भी है सबके धोरै, घर का भी बेरा है, तो घर ना आओ अगर कोई बात है तो। ये बेफालतू की इधर उधर की बात क्यों करया करो, क्यों अपना दिमाग ख़राब करो, क्यों अगले का दिमाग ख़राब करो? तो ये बेफालतू की बात करने की कोई ज़रूरत नहीं है। अगर तुमने ऐसी कोई बात लागे है तो भाई मेरे घर का भी बेरा है, मेरा नंबर भी होगा थारे धोरै, तो डायरेक्ट मेरे धोरै फ़ोन करो, ठीक है, या मेरी फैमिली के भी कोई कांटेक्ट होगा उनसे बात करो। तो मतलब जो भी तुमने बात पूछनी है तो मेरी फैमिली सच बताओगी। और बाहर इधर उधर तुम कांटेक्ट करने की कोशिश करोगे, मिलने की कोशिश करोगे किसी तै, तो वो तो एक दो बात बढ़ा चढ़ा के बतावेंगे, ठीक है, मतलब और दूना नाश करावेंगे। तो उन तै कांटेक्ट करने की कोई आवश्यकता नहीं है आपको। अगर आपने कोई भी कन्फ्यूजन लग गया तो डायरेक्ट मेरे पास कॉल करो, मेरे तै मिलो, ठीक है। अगर भाई तम ना मिल सकते तो हमने बताओ, हम मिलांगे तमने, अगर कोई प्रॉब्लम लग गया है तो। तो मैं तो यही कहना चाहूँगा कि मतलब कि ये बेफालतू की बात पर ध्यान मत दिया करो, कौन कित जावे है, के करे है, किस टाइम किसने के करया है, कौन कित तै कित जावे है, तो ये बेफालतू की बात है। देखो, जिसने जो करना ना वो करेगा, ठीक है, कोई किसी की लाइफ में दखल अंदाजी नहीं दे सकता। जिसने जो काम करना वो काम वो अगला करेगा, चाहे वो पाछे कुछ भी हो। काम करते हैं आदमी न्यू नहीं देखा करता कि मतलब कि के होना है, के नहीं होना है। जिसने जो काम करना है वो काम करेगा, ठीक है, ना किसी का रोका रुकता, ठीक है। वो किसी ने सही है, कोई भैंस का टुंडू है, वो बांध के रखा जाया करे, इंसान का पहरा कोनी दिया जाया करे, कुत्ते बिल्ली का पहरा होया करे, ठीक है। तो बेफालतू के पहरे देने छोड़ दो, कुछ नहीं धरा इन बातां में, ठीक है। सब अपनी अपनी ज़िंदगी में खुश रहो, खुशहाल रहो, ठीक है। तो मैं तो यही कहना चाहूँगा, बाकी जैसी जिसकी सोच।